अरे अपन आदत धाराई के गेली अरे मनवा नहीं मन के करे जा। अरे अपन आदत धाराई के गईलू अरे मनवा नहीं मन के करे जा। का कहीं जब से हमार तहार मिलन भइल बा ना जाने हमरा के है कवन बीमारी धरा देलू कि तू हमरा के छोड़ के गेलू तो हमरा के मने नहीं खे लागत हमार दिल मनते नहीं खे ए। अरे अपन आदत धाराई के गेली अरे मनवा नहीं मन अरे त सोना मागे फोनवा बंद तोर बाताब सोना मागे फोनवा बंद तोर बाताब धाराई के गेली मनवा नहीं मन अपन आदत धाराई के गेली मनवा नहीं मन सोनावा के फोनवा सुस्त सोनावा के फोनवा सुस्त सोनावा के फोनवा बंद तोर बाताब हो। इस रूप की सभी लाइनें व्यस्त है। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। और इंस्टाग्राम पर जो लाइन वायरल था आप जरा ध्यान से सुनिएगा यही लाइन था इंस्टाग्राम पर क्या एक करे जा। तोरा बिना कैसे हम रहबो करे जावागे एक बेर कर लेना फोनमा वहीं से जावागे। और ये लाइन पर ये लाइन इतना वायरल रहा इंस्टाग्राम पर इस लाइन पर कम से कम 50 लाख रील्स बने हैं और जितना भी रील्स बना सब मिलियन। ध्यान देंगे लाइक में कहता एक करे तोरा बिना कैसे हम रहबो करे जावागे एक बेर कर लेना फोनवा वहीं से जावागे। अरे दिलवा भले माना हो लेकिन मनवा तोरे के खोज हो दिलवा भले माना हो लेकिन मनवा तोरे के खोज हो। सोनावा के फोनवा सुस्त सोनावा के फोनवा बंद तोर बाताब हो सोनावा के फोनवा बंद तोर बाताब हो। कि सोनमा के फोनमा बंद तोरे बताब हो। जाना तारू हमें नहीं जान लियो सोना देम ही कोई धोखा गे बालक बेदर्दी तोरा दे तोला नहीं मौका गे। हमें नहीं जान लियो सोना देम ही कोई धोखा गे दीपक भैया तोरा दे तोला नहीं मौका गे। कभी हमरा के
के मालूम रहता कि तू धोखा देबू तो हमारे दीपक भैया तोरा के एको गो मौका न देते है जाना तारो। अरे बालक बेदर्दी के सुने के सोना मैया तोर सताबो। अरे बाबा नु भैया के